तो जय जोहार संगवारी हो, मनी ब्लॉग में आप लोग बहुत बहुत स्वागत है। और संगवारी हो, हमर घर में ना चांटी मन इतना ज्यादा, देख लो, टाइल्स में छेद कर डाले, देख सकते हो, ऐसी छेद करे संगवारी हो, ओती बर अभी बहुत सारा ना, कितना सारा। तो संगवारी हो, देख लो, इतना सारा कोरा निकाल रहे हैं हमन, कोरा कथन कोरा, चांटी मन हा, और उड़ान है। ये दे संगवारी हो, है नी जी? ओदे जगह छेदा भी हो चुकी है, ओदे जगह। तो हमन आज बैंक के हड़ताल है, तो हमन सोचन कि आज हमन हा अउ सीमेंट घोल घुला के ओमे चिपका देथन ऐसे करके। सीमेंट नहीं, कपड़ा तो रहती होती भी एक लेकिन। दादू क्या है, क्या है? जा बैठ के देखो बेटा, हम लोग आ रहे हैं थोड़ा ना। तो संगवारी हो, हमन छत में जात हन, छत में है हमर। नहीं दादू, मत आ, मत आ, गिर जाएगा, मत आ, वहीं पे बैठो, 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 हाँ, स्लिप हो, वहीं जाके देख। हाँ, चुपचाप देखना। तो संगवारी हो, हमन अभी आ गे हन। ये रेती बर संगवारी हो, रेती के वजह से भी सीहल बहुत ज़्यादा होत हे। गर्मी बर हमन ह एला हटाबो के सोचे रहे, लेकिन सोचे डरेन हमन ह, कर नहीं सकेन हमन। मोर से नहीं संगवारी हो, मैं काहे काम में जाता हूँ, एक घर में रहते हैं संगवारी हो, ठीक है? हाँ, तो मैं अकेला कर दूँ तो लेकर। अरे तो अकेला वाले का बात है, कतकी अकन संगवारी हो तुमन बताओ दे, कतनी अकन से बताओ दे, कतकी अकन रहती है, तेखर बर हर चीज बर मोला ये करत रहती है। तो भैया वो हाथ जो ये घर रेती ला अकेला नहीं बोह सका। अरे भाई, करैया सब चीज कर डरथे जी, वो सब। अरे घर बने रहते, मैं अकेला तो हाथ का नाटक। अरे घर वाले बात ला मत करते हैं, घर वाले बात ला मत कर, करैया है ना कर डरथे, अगर करना रहतिस ता, समझ गए? हर चीज बर, चल मैं अभी डोहारू, चल अभी। हर चीज बर संगवारी मोही चले करथे। अब का बोलत हे, अभी डोहारू से जी कहा, देख लो। हाँ? और संगवारी हो, देख लो, जंगल तरफ आप मन ला दिखात हूँ। ये तो जंगल दिखात हे आप मन ला, धुआं धुआं टाइप निकलत नहीं, तो पानी गिरे संगवारी हो बहुत ज्यादा, तो अभी ना का है, भाप टाइप निकलत हे। ले पानी अउ गिरही, पता है मौसम बनात हे। चल, चल, जल्दी कर। तो संगवारी हो, यह नहीं, हर चीज ला ना मोरे ऊपर अटका रखे रहथे, हर चीज ला। तेला सोचना चाहिए नहीं संगवारी, तुमन बताओ, खुदे बताओ कि मैं सुबह जाता हूँ 10 बजे, शाम को आता हूँ 4:30 या 5 बजे, है नी? तो बोलथे कि ओखर बाद आए के बाद नहीं करे सके। और देख लो का बोलत हे, 2 दिन रहे घर में तो का कमात हस कहात। अरे भाई, तो भाई थोड़ा से आराम भी करहूँ संगवारी हो, है नी? नहीं करे। घर में आदमी खोज खोज के बुता कर। अच्छा, तो संगवारी हो, आज हमन मन के काम है कि चींटी मन ह यहाँ निकालत हे, कोरा निकालत ना संगवारी हो, त ओला ना। चलो बेटा, चलो, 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 दादू, चलो। चलो ना, वापस चलो ना, हम लोग तो आ रहे हैं, चलो। चल, इस हाथ को पकड़ो। रेतू है बेटा, रेतू, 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 रेतू। गाड़ी में, गाड़ी में। तो संगवारी हो, देख सकते हो, करनी है ऊपर में होही, देखत में। करनी, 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 करनी कहाँ है संगवारी हो? करनी तो नहीं दिखात हे जी। कोई लेगे रिहिस हे का एकाध बार तोर कने मांग के? हैं? अंदर में रख देता हूँ। कभी नहीं। पता नहीं। लेने इसने करना चाहिए अब किसी का डर। कामे मिला देता। स्टीला में ना भी तो होना चाहिए ना। वो देख, लइका मिला चालू कर दे। तो संगवारी हो, हमर घर ये दे, दादू भड़ गए दे। हाथ ह जर जी रे तो रही, हट, हट। चल हाथ धो बेटा, हाथ धो, हाथ धो, हाथ धो, हाथ धो, चल, हाथ धो। हाथ धो बेटा। संगवारी देख लो, हाँ, दादू के हाथ गंदा हो जाते सभी। गंदा हो जाते नहीं, गंदा ही कर चुके हैं। अच्छा धो, हाथ को काट लेगा नहीं तो। लेकिन ओमा तो बस के घोल बोले ना, सीमेंट घोल। टाइल्स वाले में। अरे लेना तो पोली टाइप या करके कर देबे। पानी ना पानी। तो संगवारी हो, दादू के मम्मी ह दादू ला पानी मांगे के, तो आप दादू पानी लाए बर चले गए हे। अभी जी बर ये दे हमर संगी ह। तो देख सकते हो संगवारी हो, कितना आज बिजी शेड्यूल है भाई हमन के। टाइल्स के ऊपर में डालना वाला। नहीं, उसने रहन दे, मत कुछ कर, एला डाल दे सीधा। वो काउंटर है ना, इसे भी तो मैं यही कुछ डाल दे। अब इसमें डाल, ऊपर से छाप दे। हाँ, अच्छा, अच्छा, पूरा बराबर कर दूंगा। संगवारी देख लो, कोंटा थोड़ा सा ये धंसा टाइप हो गइस हे, हो सकथे करना कुछ पानी के सेती। पानी के सेती ये लगथे। बइठत हे। गोड़गोड़ा असन। अंदर गोड़गोड़ा हे का तो जी ही करे। बहुत सारे ईंटा डाले रहेन हमन एकर कोंटा में। गोड़गोड़ा मतलब? मतलब पानी में अंदर अंदर जाथे नहीं। तो इसमें और डालो में। बैठ के जो डाल दे। तो देख सकते हो संगवारी हो। एती बर दादू अपन खेलत रथे, हमन एती बर काम करत रथे, है ना जी? ये तो छेद छेद करिस, तने में से आत हे। ये कैसे भरा है? अब इसमें डाल देना। और संगवारी हो दे। छेदा छेदा हो ही नहीं, ते में से भी निकला जात हे, दे पूरा चांटी हे। उसने भर दे, अब कैसे करना है? पेपर घेथा में निकाल ही सकते हैं। छेदे नहीं करना रिश्ते जब अरे, तो वही पर करे रहो ना। और संगवारी हो, रितु ह जो निकले हे नहीं, तेला निकाले बर में हे दे। सुपेली ला रहा हूँ, सुपेली, सुपेली, सुपेली। ये दे सुपेली में से निकाल। झाड़ू में कर। हैं? झाड़ू में कर। झाड़ू में करते एकरे लगी। हाँ। क्या कर रहे हो आप दादू, क्या कर रहे हो? डायनासोर पकड़ने जा रहे हो क्या? तो संगवारी हो, हैं? लेने वाली काम में चलना। झाड़ना है ना तो। तो लेना झाड़ना जी। तो पहले झाड़, हाथ गंदा है, झाड़ झाड़। तो देख सकते हो संगवारी हो, आज हमारे घर काम चलत हे। अब पूरा रूम ला देख लो, कैसे अस्त व्यस्त है, जहाँ देखो ये पूरा ये दे, है नहीं, कुर्सी उर्सी पूरा इति उति करके सरका सरका के रखत हे। अब हमारे घर दादू नहीं एक्साइट हो गए हैं, एक्साइटमेंट है, मतलब का करत हे मम्मी पापा मन से। कैसा लग रहा दादू? मजा आ रहा है? आओ। तो संगवारी हो, बस बहुत हो गया ना जी। ये पतला पतला में डालबे का? ये सब ये मन में। दो का, दो का। तो संगवारी हो, संगवारी हो, कौन फोन करत हे भाई? संगी को एयरटेल वार्निंग स्पैम कहाथे। तो संगवारी कोई स्पैम कॉल हरे, ओला नहीं उठान भाई, रहन दे। और इतने बस हो गया ना जी अब। तो संगवारी हो, आज के हमारी वीडियो आप मन ला कैसा लगी, कमेंट करके बताओ और ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। बोल दो जी, जय जोहार। जय जोहार संगवारी हो।